फुल पब्लिक के माहौल, और भाई डीजे में मजा आ गया, बहुत ज्यादा। तो नया ब्लॉग में आप मन के स्वागत है। हाय हेलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। विश्व आदि दिवस 9 अगस्त के हार्दिक शुभकामनाएं। आप मन बर मैं हा एक बढ़िया से खतरनाक वीडियो लाया हूँ। 9 अगस्त के तुवे गोंदी में झराझर कार्यक्रम है। आप मन इतना बारिश में भी आप मन बर वीडियो लात हूँ, बस आप मन के खातिर। त अकरहा से लाइक सब्सक्राइब ठोकू, इतना बारिश में भी झमाझम कार्यक्रम चलत हे, तो मया दुलार बना रहू। तो चलथन तुवे गोंदी। तो भाई मैं निकल गया हूँ तुवे गोंदी जाए बर। तो रास्ता में भाई उबड़ खाबड़ रास्ता है, आप मन बर बस बारिश के होवत हे, अभी चालू नहीं हुए है, लेकिन वो दिन बहुत पानी गिरे भाई। तो आप मन बर तुवे गोंदी रास्ता में उबड़ खाबड़ में लेगत हूँ। त भाई चैनल में बने रहो, काबर कि अभी वहाँ कार्यक्रम ल देखाहूँ, झमाझम कार्यक्रम है भाई। त रास्ता उबड़ खाबड़ है, थोड़ा शॉर्टकट रास्ता से जात हन। ओ हमन दू झन जात हन, त मैं वीडियो करत हूँ। त भाई आगे में मया दुलार बना रहू, तो चलथन तुवे गोंदी। तो आदिवासी संस्कृति के पहचान तुवे गोंदी में आप मन देख सकत हो, कतना सुघर नृत्य करत हे मन भैया दीदी मन ह। तो भाई इतना बारिश में भी ऐसे डांस के आनंद लेत हे, तो आप मन सुघर मया दुलार और वीडियो में बने रहो। तो भाई हमर छत्तीसगढ़ के पहचान आदिवासी मूल निवासी मन देखो कैसे नृत्य करत हे, ओकर साज सज्जा और इतना संस्कृति व्यवहारिक के साथ आप मन थोड़ा से ओकर गाना सुन सकथो, का बोली बाका बोलत हे। त वीडियो में जबरदस्त होही भाई, आज तो पूरा फुल माहौल है। बस आप मन पानी गिरे हे, आप मन बर अच्छा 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 वीडियो लात हूँ, काबर कि इतना चिखला में भी भाई वीडियो करत हन, नाचत हे मन ह, इतना उमंग रंग, ये पानी भी भाई माहौल बना दिस एकर मन के नृत्य ह। तो वीडियो में देखत रहो। तो साज सज्जा अउ रंग रूप ला देख के भाई मजा आ गया। तो पानी गिरत में हमन ला नाचे भात हे, त करा पब्लिक अउ बहुत सारा पब्लिक है भाई, काबर कि रेनकोट छत्ता पहने हैं, ज़्यादा मोबाइल भी के वीडियोग्राफी नहीं कर पात हूँ खुल के, काबर पानी गिरत है भाई। तो इकर मन के नृत्य देखो, बहुत क्राउड है भाई, बहुत शोर है, बहुत आगा में बस भाई, लेकिन लाइन गोल नहीं हुआ इतना बारिश में भी। देखो इकर नृत्य आनंद उठा। विश्व आदिवासी छत्तीसगढ़ के पहचान भाई, मजा आ गई। हाँ, तो अगर मैं बाद में पहुँचे हूँ ना, ओकरे कारण हल्का से वीडियो भी बना पात हूँ। और बहुत बारिश होत है भाई, आज तो दिन भर लगातार झड़ी के आते, तब वीडियो में बने रहो। आज तो मैं तो बहुत मजा ही डीजे में नाचे बा। तो भाई वीडियो में लगातार बने रहो। यहाँ संस्कृति और फुल पब्लिक है भाई, सब छत्ता, सब वेशभूषा, तो मजा आ जाई। यार, बहुत क्राउड है भाई, मोर आवाज इतना क्राउड है कि आवाज पूरा दब के, चिखला में इतना क्राउड है, फुल माहौल पर पानी गिरे के बावजूद भाई ऐसे जो आप मन देखा, अरे भाई, विश्व आदिवासी दिवस, बारिश में मजा आ गया। वाह। तो भाई इतना क्राउड है ना, गाना में मजा आ गया।